नमस्ते दोस्तों, आप सभी के स्वागत है एस किचन भोजपुरी रेसिपी में। तो आज हम आप लोग के साथ शेयर करे जाते हैं गाजर, मुरई और मिर्च के बहुत ही चटपटा और यूनिक सा अचार की रेसिपी। फ्रेंड्स, बहुत ही मज़ेदार वीडियो होखे वाले बा, तो प्लीज़ एक पूरा देखब जा और बीच में छोड़ के मत जाइब जा। और अगर आज की अचार के वीडियो की रेसिपी आप लोग के पसंद आई तो फ्रेंड्स लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। अगर चैनल पर पहली बार आयल बनी जा तब प्लीज़ ये चैनल के सब्सक्राइब कर ले जा। तो देख सकें जब फ्रेंड्स कितना चटपटा अचार बा, तो बने रही जा वीडियो के और बीच में वीडियो के स्किप मत करब जा, ना तो आप लोग के कुछ भी समझ में ना आई। ये देखिए फ्रेंड्स कितना चटपट और ये मुंह में पानी लावे वाला एकदम से अचार बना के तैयार कर ली बनी। फ्रेंड्स, तो आप लोग भी बनाई जा झटपट। सर्दी के मौसम आ गई बा और मार्केट में बहुत सारा हरा हरा सब्जी मिलता। फ्रेंड्स, तो अचार तो बनावल बनाता था। चलिए फ्रेंड्स आज के अचार की रेसिपी शुरू कर लिया जाए। सबसे पहले हम मिर्च ले ले बनी, आप लोग देख सके नीचा बड़ा साइज के 2 गो मिर्च ले ले बनी, अदरक ले ले बनी और ईजा हम ले ले बनी, गाजर ले ले बनी और 2 गो मूरी ले ले बनी। सबसे पहले हमने के गाजर के छोटा छोटा साइज में काट लिया जी, देख सकनी जा। अब एकरा के हमने के 4 भाग भी कर सकनी जा और 2 भाग भी कर सकनी जा। अगर गाजर पतला बाटे तो आप लोग 2 भाग करब जा, अगर गाजर ज़्यादा मोटा बा तो आप 4 भाग कर सकनी जा। यही तरीका से हमने के मुरई के भी काट लिहल जी और साथ में हमने के मिर्च के भी काट लिहल जी। छोटा छोटा साइज में हमने के मिर्च के भी कटिंग कर लिहल जी। तो आप लोग अपना हिसाब से जा कटिंग कर सकनी जा, ऐसे भी आप और हमरा तरीका से भी आप लोग काट सकनी जा। देखिए फ्रेंड्स, हम बीच से के फाड़ देते नहीं। ए तरीका से कटला से का होला कि गाजर के जौन और मुरई के और जौन मिर्च के अचार बनेला देखे में थोड़ा सुंदर लागेला। ए वजह से हम ए तरीका से कटिंग कैले बनी। तो आप लोग अपना हिसाब से कटिंग कर लेब जा। अब ए का कल जी फ्रेंड्स कि अदरक के भी काट लेहल जी। एक बड़ा साइज के हम अदरक ले ले बनी, आप लोग देख सकनी जा। एक एक आकल जी के लच्छा लच्छा में काट लेहल जी, पतला पतला एकदम से लच्छा लच्छा में हमने के काट लेहल जी। आप लोग ग्रेटर से भी एकरा के कद्दूकस कर सकेनी जा। अभी देखिए फ्रेंड्स, सारा अचार के सामग्री के हम काट के रख ले बनी। चलल जा गैस की तरफ। तो सबसे पहले मसाला तैयार कर लिहल जा। तो कढ़ाई गरम कर ले बनी, जीरा डाल दिहल जी, सौंफ डाल दिहल जी, थोड़ा सा अजवाइन मंगरेल डाल दिहल जी, थोड़ा सा हमने के इधर मेथी दाना डालल जी और थोड़ा सा हमने के जवाइन मंगरेल डाल जी। सारा चीज़ के डाल के धीमा आंच पे बढ़िया से मसाला के भून लिहल जी और तब तक भूनल जी जब तक कि मसाला चटके ना लगे। ये देखिए फ्रेंड्स, मसाला हमने के चटके लागल बा। आँच के धीमा ही रखे के बाद तेज आँच नहीं के करे के, ना तो मसाला जल जाई। और ये देखिए फ्रेंड्स, मसाला चटके लागल बा, बीच बीच में इस तरीके से आप लोग चलावत रहब जा। सारा मसाला भुना जाई तब हमने के जा 1 चम्मच एजा हमने के भर के सरसों डालल जी। जौन कि हम काली सरसों ले ले बनी, आप लोग पीला वाला सरसों भी ले सकेनी जा। तो 1 बड़ा चम्मच हम काला सरसों ले ले बनी, आप लोग देख सकेनी जा। सरसों के काकल जी के डाल के बढ़िया से भून लिहल जी। अब मसाला के कोनो बर्तन में निकाल के ठंडा कर लिहल जी। अब एजा मसाला ठंडा हो गइल बा तब का कल जी की मिक्सी जार में के निकाल लिहल जी। अब एक काकल जी की दरदरा सा चला के पीस लिहल जी। ये देखिए फ्रेंड्स, मसाला तैयार हो गई बा। आप चली जा गैस की तरफ। तो कढ़ाई चढ़ा दिया जाए दोबारा से। अब एजा डाल दिया जाए हमने के कम से कम 150 ग्राम सरसों तेल। जितना आप लोग के अचार बनाए के ओकरा हिसाब से जा तेल आप लोग डाल सकेनी जा, कम ज़्यादा अपने हिसाब से कर सकेनी जा। सबसे पहले तेल गरम हो जी तो अदरक डाल दिया जी, हल्का सा 2 मिनट एकरा के भून लिहल जी। अब एजा का कर जी सारा हमने के जितना मतलब सब्जी काट के रख ले बनी जा, गाजर मूली मिर्च सारा चीज़ के का कर जी की कढ़ाई में डाल दिया जी फ्रेंड्स। आँच के जा धीमा कर दिहल जी। धीमा आँच पे सारा चीज़ के बढ़िया से हल्का सा भून लेवे के बाटे, ज़्यादा नहीं के भूने के। बस अचार के जो मतलब कि पानी बाटे सब्जी के उहे बस हमने के सुखावे के बाटे। ये देखिए फ्रेंड्स, एक तरीका से धीमा आँच पे कम से कम 5 मिनट एक तरीका से आप लोग एकरा के हल्का सा भून लेब जा। तो ये देखिए फ्रेंड्स, 5 मिनट के बाद हमने के मसाला डालने में शुरू कर ली। बीच बीच में आप लोग चला लेब जा। और ये देखिए 5 मिनट हो चुकल बा, गैस के जाम बंद कर देले बनी। अब हमने के डाल दिहल जी जौन हमने के जार में मसाला पीस के रख ले बनी जा। अब एजा 1 बड़ा चम्मच हल्दी डाल दिहल जा। अब एजा हमने के मिर्च पाउडर डाल दिहल जा, नमक डाल दिहल जा, स्वाद अनुसार नमक आप लोग कम ज़्यादा कर सकेनी जा। अमचूर पाउडर डाल दिहल जा, सारा चीज़ के मिक्स करके मिला लेहल जा। अब एजा कलौंजी भी आप लोग डाल सकेनी जा, हम पहले से डाले ले बनी जौन की वीडियो स्किप हो गइल बा। और ये देखिए फ्रेंड्स, बढ़िया से मिक्स कर लेब जा आप लोग। अब सारा सामान के हमने का कर जी अच्छा तरीका से मिक्स कर लिहल जी। अब एजा हमने के 2 बड़ा चम्मच विनेगर डाल दिया जी फ्रेंड्स। अब सारा चीज़ के मिक्स कर लिहल जी दोबारा से। तो चलिए जा मिला लिहल जा फ्रेंड्स। विनेगर डालला से का होला फ्रेंड्स कि अचार लंबा दिन चलेला और ख़राब होखे के डर ना रहेला। ए वजह से हम विनेगर हर अचार में डालेनी। अगर आप लोग के पास विनेगर ना होखे तो आप लोग गन्ना के रस भी 2-4 चम्मच एमे डाल सकेनी जा। ओइसे भी का होई कि आप लोग के जौन अचार बा ज़्यादा दिन टिकी और ख़राब ना होई। तो ये देखिए फ्रेंड्स, एही तरीका से मिक्स कर लेवे के बा। ओकरा बाद एकरा के ठंडा होखे के बाद कम से कम 10 से 15 मिनट एही तरीका से कढ़ाई में छोड़ दिहल जी, ताकि अचार जौन बा ठंडा हो जाए। काहे कि गरम-गरम हमनी के अभी एकरा के पैक नइखे करे के। ए वजह से आप लोग एकरा के ठंडा हो जाए देव जा, कम से कम 1 से 2 घंटा। आप चाहें तो एकरा के हल्का सा धूप में भी रख सकेनी जा। अब एगो बर्तन में निकाल लिहल जा। तेजा हम काँच के बर्तन में निकाल लेतनी।
और ये देखिए फ्रेंड्स कितना सुंदर देखे में अचार लागत ताटे। और एकरा के कम से कम आधा घंटा इस तरीका से छोड़ दिहल जी। आधा घंटा हो चुकल बा। अचार के जौन मतलब गरम रहला जौन हल्का हल्का ठंडा हो गइल बा। अब का कइल जी कि अचार के हमनी के एगो जार में भर लिहल जी। तो अगर आप लोग के लगे कि अचार के थोड़ा सा धूप दिखावे के जरूरत बा तो 1 घंटा तक आप लोग एकरा के धूप में भी रख सकेनी जा। ज़्यादा धूप में रखला के कोनो जरूरत नइखे, अचार खराब होई ना। ए बात के आप लोग के डर निकाल देव जा कि अचार खराब हो जाई। तो अचार ही खराब ना होई फ्रेंड्स। बहुत ही यूनिक रेसिपी बा और मात्र 2 दिन में आप लोग एकरा के खाइल स्टार्ट कर देव जा। बहुत ही झटपट बन जाई और झटपट आप लोग खाइल भी स्टार्ट कर देव जा। तो एकरा के हम एगो शीशा के जार में रख देतनी। काहे कि अचार शीशा के जार में ही ज़्यादा दिन टिकेला। तो ये देखिए फ्रेंड्स सारा अचार के हम चम्मच की मदद से ये देखिए फ्रेंड्स सारा अचार के हम भर लेले बनी शीशा के जार में। जौन की किसान जैम वाला अचार के डब्बा फ्रेंड्स जौन के हम धुल के रखले रहनी यही में हम डाल देतनी। अगर आप लोग के पास अचार के बर्तन होके तो ओइमे भी आप लोग रख सकेनी जा। तो ये देखिए फ्रेंड्स हम सारा अचार एक जगह हम डाबा में भर देले बनी देख सकेनी जा फ्रेंड्स। अब एइजा का कइल जी के ढक्कन लगा दिहल जी। और ये देखिए ढक्कन हम लगा देतनी। और ये देखिए फ्रेंड्स हमने के गाजर, मूली और हरा मिर्च के अचार बन के तैयार हो गइल बाटे। और ये देख के केहू बता ना सकेला कि हमने के घर पे अचार के बना के तैयार कइले बानी जा। काहे कि मार्केट से भी बढ़िया हमने के फ्रेंड्स घर पे ही अचार बना लेले बानी जा। तो हमरा कहला पे एक बार ज़रूर ट्राई करब जा। और जैसे हम अचार बनैले बानी ओही तरीका अगर यही तरीका से आप लोग भी बनाएब जा फ्रेंड्स तो हमरा जैसा आप लोग भी अचार बनावे के सीख जाइब जा। और अगर अभी तक हमरा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले तब फ्रेंड्स लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। चैनल पे पहली बार आइल बानी जा तब प्लीज़ यस जी किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर लेब जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी काल एगो नया वीडियो के साथ।